घोटकी जिले में सरकारी दवाओं के विक्रे और कुधे कम में मुलविस सेहत खाते के कमरन मथा कार्रवाई न थियण खिलाफ जदोजहद एक्शन कमेटी सॾ ते कमाल महर नज़ीर शेख फकीर रमज़ान कलवाड़े ॿियनि जी अॻवानी में घोटकी में एहतजाज किया वियो। मेन स्टोर भी उते आहे डिस्ट्रिक्ट जो, उतां दवाऊं चोरी थियूं आहिनि ऐं कराची मां जेको दवाऊं ख़रीद कयूं वियूं आहिनि चांडका वयूं आहिनि उते जेको 3 करोड़ में विकिरो कयूं अथनि। MS खानपुर मार, MS नहर की, MS मीरपुर मातेलो, MS उबारो ऐं उन सां जेके माफिया गॾा उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई थिए। असां वसवरनि सभिनी अमलदारनि खे ऐं ख़ासि करे चीफ जस्टिस सिंध खे अपील कयूं था त स्टोर इंचार्ज मीरा शाह जेकॾहिं गिरफ़्तार आहे त DHO घोटकी ॿाहिरि छो आहे। जेका तबाही कई वही आहे, दवाऊं करोड़नि जो दवाऊं खणी करे ॿियनि ज़िलनि में विकिरो कयूं वयूं आहिनि, उन्हनि ते हिकिड़ी तहक़ीक़ाती कमीशन जोड़ी वञे जेका जुडिशरी हुजे। अॻवाननि पारां मुतालबो कयो वियो आहे त सरकारी दवाउनि जे विकिरे में मुलविस माण्हुनि खिलाफ़ कार्रवाई की वञे। ॿी सूरत में एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। कैमरामैन शाहिद चने सां गॾु नियाज़ चनो, सिंध TV न्यूज़ घोटकी।